हमार नाम गिरी हा। गिरी जल्दी निकला, क्या हुआ बता, चला स्टार्ट करा। लागत कोनो एक्सीडेंट केस बा। अरे का चलो देखो जा। उठाओ बैठो। हाँ आराम से उठाओ आराम से आराम से। See, there are 9 blood surgery bones, but he is stable now. ये हुए हरामी गिरी के काम है। गिरी और रोका लेकर फरार हो गए बाड़े। अच्छा। जब ये होश में आ जाए तो अब हमनी के इन्फॉर्म करी, हमनी के बयान लेवे के बा। ठीक बा। वैसे इनकर कोई जाने वाला बा का? हाँ हाँ बा, वो सब आवत आवत थक गए बाड़े और ऐसे ही आवारा गिरी करे के काम बाई लोगन की। सर फॉर्मल रिपोर्ट के मुताबिक मिले जुलेला सर। बस इमे गांव और जगह के ही फर्क बा सर। खिल के हसल मिट जाए था। हैप्पी बर्थडे। का जिक्रा भी बर्थडे है सर। ऐसा होके के संभावना नहीं है। एकरा में तो खाली हैप्पी बर्थडे ही बा। टू यू मिसिंग बा। यू आर राइट सर। एकर आईडी के मुताबिक आज एकर बर्थडे नहीं खे। सर हॉस्पिटल के अंदर के एगो विजुअल है, दिखावा। Different body language. So, there is a second guy. यस सर। ये आदमी जौन जौन जगह पे गइल बा, इमीडिएटली चेक करा। सर हमके लगा था वो पेट्रोल पंप के सीसीटीवी कैमरा में यह बोलोरे दिखाई देते रहे और नवीन से टकरावे वाला यही में से एगो गाड़ी हो सकेला। यू नो व्हाई? ज्यादा कॉमनली दिखे वाला गाड़ी और ज्यादा कॉमनली दिखे वाला रंग हमेशा सच के छुपावे ले सर। यही खातिर केहू कुछ तो देख ही होगी। ये कार्ड्स और कविता लिख के किलर हमनी से कुछ तक कहल चाहता। आई थिंक दिस इज समथिंग डीप एंड पर्सनल। ज्यादा भीड़ और शोर शराबा तो ना बा दिव्या। इस सजी मोहन के पिताजी के राघवन ना? हाँ भाई सर। आये सर हुआ बार बार ओकरा बारे में पूछ रहल बानी। ओकरा के तो सब मिलकर मार देले। हमने ओकरे के बारे में पूछताछ करे आइल बानी। अब जब मर गए ओकरा बारे में पूछ के का फायदा मैडम? सजी मोहन के केहू से दुश्मनी ये एकरा बारे में कुछ जानता नहीं आप? अरे एकर याददाश्त कमजोर बा, एकरा से पूछ के का फायदा? ई तो सुबह उठते ही लॉटरी बेचने के नाम पर पिए खातिर निकल जाएला। हाँ हाँ आराम से आराम से।
देखिए अभी हम कुछ कहे के स्थिति में नहीं की। अभी हमने के इन्वेस्टिगेशन चल रहा बा। विल लेट यू नो। जैसे ही हमने के कोनो सुराग मिलेला हमने आपके जरूर बताई। धैर्य रखी, धैर्य रखी, पैनिक मत फैलाई प्लीज। ठीक बा? नो मोर कमेंट्स। बर्थडे किलर के दूसर शिकार। हमने फिलहाल वो विक्टिम परिवार के घर पे मौजूद बानी और उनकर पोस्टमार्टम देखल जाए तो किलर के नाम मिल गए, बर्थडे किलर। वो बर्थडे कार्ड्स में जो कविता सब बाटे, एनी आइडिया अबाउट इट? हमने ओकरे छानबीन कर रहल बानी सर, ऑनलाइन एंड ऑफलाइन। और सर शायद आप भी गौर कैले होखब कि हर अक्षर के अंत में एगो कोमा बा। देयर इज नो फुल स्टॉप। एकर मतलब साफ बा कि वो आगे भी हत्या के ऐसे ही अंजाम